जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो बिहिनिया के 10 बड़े खबर। छत्तीसगढ़ ले राज्यसभा के सांसद कोन होही? राज्यसभा उम्मीदवार ला लेके फैसला कल होही। पीसीसी चीफ मरकाम जाही दिल्ली, पुनिया बोलिस सोनिया गांधी लिही बैठक। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी राजकोट म पटेल समुदाय के रैली ला करही संबोधित। उत्तर प्रदेश के सीएम योगी आदित्यनाथ आज उत्तराखंड के चंपावत के दौरा करही। गाजियाबाद म रात 2 बजे हुइस एनकाउंटर, 1 लाख के इनामी गैंगस्टर ला करिस ढेर। ज्ञानवापी मामला बर ज्ञानवापी के वीडियो 30 मई के हो सकत हे जारी। जम्मू म एलओसी के पास पुंछ के जंगल म लगिस भीषण आग। उत्तर प्रदेश म बीजेपी के नवा प्रदेश अध्यक्ष के आज हो सकत हे घोषणा। दिल्ली म खजूरी खास म युवक ला गोली मार के करे गइस हत्या। अरबाज मर्चेंट के बयान के बाद इम्तियाज खन्नी के घर छापा, खाली हाथ रहिस एनसीबी। एशिया कप हॉकी म टीम इंडिया जापान के संग सुपर 4 म खेलही मुकाबला। अइसन ही महत्वपूर्ण जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।